एचडी आउट लिखा हे, एचडी आउटपुट वाले। ओहा स्कूल जाही। ओ का तोड़े ला रहे नोनी? हाँ? सूखे नहीं है, गीला गीला हवे, लेकिन डालहूँ पानी। राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो, आप मन के स्वागत हवे हमर चैनल मा। आप मन हमर चैनल मा नया हो त हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो पसंद आई त लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अभी सुबह के टाइम हवे संगवारी हो, मस्त मौसम हवे। ये गमला मन में पानी डालहूँ कि काय हो, अभी पानी नहीं गिरत हवे ना, ते मन सूख गया हवे थोड़ा। सूखे नहीं है, गीला गीला हवे, लेकिन डालहूँ पानी मन में। अभी तो अब फिर उमस चालू हो गई। अभी 2-4 दिन हो गए, पानी अच्छे से गिरतेच नहीं है। तो पानी लेगा था संगवारी हो डाले बर। ये शेवंती फूल, तुलसी, ये मोगरा हर एकदम मस्त सुगंध आथे। चिड़िया मन के मस्त आवाज आथे संगवारी हो सुबह सुबह। एमे नींबू पेड़ हवे त पूरा चिड़िया मन ह एमे रहिथे। जात हूँ घर संगवारी हो, खाना बनाहूँ। अब एती शिवाय के पापा ह टीवी बनात हवे, टीवी बिगड़ गे हवे त। अरे, अरे बेटू शिवाय, शिवाय, ठीक है, संगवारी मन ला राम राम बोल। राम राम। श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। ये बिगड़ गए, कैसे जीरो बता पता नहीं, शॉर्ट में बताथे। तो यार संगवारी हो, ये वाले लगी रिसे। हाँ, माँ रोज रोज कहात रहिसे, बना, बना। एमे ऐसे संगवारी हो, टीवी है एमआई के, ऑर्डर करके मंगा रहे हैं ऑनलाइन, तो एमे एचडीएमआई जो ये वाले है, जो एचडी आउट लिखा है, एचडी आउटपुट वाले, ओहा एमे जो ये वीडियो वाले जो दिखत हे केबल वाले, वहाँ से नहीं चलत हे, एचडीएमआई में चलत हे, पता नहीं का हो गए थे। अचानक बंद हो गए जी, माँ देखत रहिस ना, तब तक हम बंद। शॉर्ट हो गए तो केबल। हाँ। खैर, बन जही। रोज बना बना कहात रहिस। तो यहाँ लग रही संगवारी पूरा गंदा हो गए, ये प्रतिमा है। हाँ। शिवाय शिवाय। रिमोट ला। ए तो देखा रिमोट ला तोड़ी धरिस पूरा, ए टीवी खड़े है। इधर तो भी देखा तक तो। देख, संगवारी मन ला दिखाऊँ, टीवी बना रहे तेला। तो लाते बनाए ला। का बिगड़े पता चले इसको, समझ आथे। माँ वाले टीवी सुनथे अभी रोज, नहीं सी महापुराण सुनू ऐसे ही के। मोला लगथे ना, केबल में मैंने शॉर्ट हो गया। हाँ, हाँ, चलत हे ना, अचानक ही ना बंद होइस एकदम, त हमन कहा दे, मतलब मौसम के कारण नो सिग्नल होत हे का चीज, लेकिन नो हरे ओखर। अब गुनगुन आ रही है, नहीं, मोनू स्कूल जाने के लिए नहा कर आ रही है भैया अभी ये। अच्छा से नहीं चलत ना, नहीं तो चालू नहीं होता है। वही ना, बनाना। 00 बता देते हैं। बेटू शिवाय खेला, देख ना, पूरा रिमोट ला मुंह में, हर चीज ला मुंह में लेथस ना बेटा, हर चीज ला मुंह में। और अभी देखबे, अभी वाला हाथ में पकड़हूँ तो रोए चालू कर दी है। दे, दे रे, दे, अब रोही है। ए ले बेटा, ए ले, ए ले लाला रे। हाँ, हाँ, अब कोई भी चीज संगवारी हो दे, देवे रहन पलंग के नीचे में गिराए के कोशिश करथे पूरा ना। मत गिराओ बेटा, टूट जाएगी वो, नहीं ले। एकदम बजाथे, एकदम, वो दे। बेटा, कितना जोर जोर से बजाही, अरे इसका फिर स्विमिंग चालू हो गई। राजा बेटा, बना दे संगवारी हो। वो दबा के बोल रहा है। दे बेटा, वो दिए, कैच कर लेते, कितना दूर तक से कैच करते थे रिमोट, हम बहुत दूर तक करते का। ये टीवी करे संगवारी हो, हमारा एमआई टीवी। वाईफाई से कनेक्ट है, वाईफाई टाइप से कनेक्ट है, नहीं, नहीं, ब्लूटूथ से कनेक्ट है रिमोट। ले कैच करथे संगवारी हो, कम से कम वहाँ 50, 60, 70 फीट से कैच करथे। तो संगवारी हो, गुनगुन अभी स्कूल जाही। वो का तोड़े ला रहे नोनी? तुलसी पत्ता। हैं? बने बोले थे देख के। तुलसी पत्ता। कहाँ जाता है देखो। पानी। दूध भी धरे तू? तो बाल कैसे दिखथे? बाल नहीं बना है? क्या बात? मम्मी। और मोनाली कहाँ है? मोनाली भी जात? ते डीटीएच लेगत संगवारी हो, काम नहीं करिस हे, एचडीएमआई वाले नो हे, free to air digital satellite receiver काम नहीं करिस तो जाथन भैया छत्तीसगढ़ इलेक्ट्रॉनिक वाले के दूसरा लाने। का संगवारी हो, डीटीएच जे हे वो एचडीएमआई वाले रिहिस, वो खराब होइस हे, तो जात हूँ। ये हमर गली चौक बजरंग बली के मंदिर संगवारी हो। एकर पूरा गांव दिखाऊँ आप मन ला, तो बने रहा ब्लॉग में। देखो संगवारी हो, सब्जी की तैयारी, सब्जी डालत हे पूरा करेला, कल करेला भुजिया बनात हे आज। चलो, बोलो, मिर्ची भूंजबो, ना प्याज डालबो बाद में, लहसुन डालबो। अउ शिवाय झींगा ह बदल गे हे, में रहिस हे, बिकट मुड़ी हे। ये तो उठ गे, नवा झन। नींद में हे, नींद में हे, नींद में हे। एकर झुन्ना के दिशा बदल गे, ए साइड रहिस हे, तो ए साइड एमे रहिस हवे, एकदम मुड़ी लगे ठक ठक एमे। ना बेटा? अब सीधा सीधा गिना बेटा, ये दीवार में टकरात हे, दिखा दे संगवारी मन ला। अब ऐसे पलट जाओ, तो लगे वाला। ऐसे बांधे हैं ना। अब नहीं बने रहो संगवारी हो ब्लॉग में, एक सोवान था मतलब अच्छा से। ते जाबे का सोवान? मोनो गुनगुन मन रोटी खवा चाह रहे। हम आलू भुंजिया मस्त। बने रहो संगवारी ब्लॉग में। तोप के रखेन संगवारी हो, एकदम पानी गिरिस त अच्छा से तोपे रहेन। निकालत प्रतिमा हे, खतम हो गे छेना तो। बने से खींच ना जी। बिच्छे अच्छी रहिथे, ऐसे ही देखबे। पूरा पानी देख ना, एकदम गरम गरम निकला, पूरा भाप का। झिल्ली बंधा है, ओकरे वजह से देखा। एकदम गर्मी भी लगत हे। अभी 6 बजने वाला, फिर भी देख ना, इतना धूप टाइप से निकले ना। ऊपर के नहीं लेबो? ऊपर के थोड़ा कच्चा टाइप के हवे ना। सुखल अंदर के निकाल। ए, छेना लगा दे। आगी जलाहूँ अभी, खाना बनाबो शाम हो गई तो। हाँ, ले जा का, ले, एक हाथ में धर दे, एक दोनों हाथ में, एक हाथ को पकड़ ले, देख के, छोटे छोटे पकड़। छोटे छोटे ले जा, वजन हो जा। देख दे वो, के ठो लेगबे? दो ठा। खुशी घलोक लेही। खुशी बिस्किट खात हे। लेके देखो संगवारी हो। का खात हस खुशी? बिस्कुट। बिस्कुट खा संगवारी हो, ये हा गुनगुन के फ्रेंड हरे, हमरे गाँव हरे, एक साथ पढ़ाई करके। और नोमी जात हे। मत नोमी, मत। चलो, चलो, चल, चल, नोमी, जाबो। नहीं जास? नहीं जाऊँ कहा टूरा। चल ना जाबो। नोमी, चल जाबो। ये नोमी। ये देख। ये। ये। आजा, आजा रे, धीरे धीरे आजा। तो संगवारी हो, ये दूध हे, देख लो, हमर घर के मही बराबर दिखत हे। अउ एती साग सब्जी लाने हे बाबू ह, धनिया लाने, देख लो, बिकट अकन, लाल भाजी, चौलई भाजी, सोयाबीन के बड़ी मंगाए रहूँ। अउ ये दवाई संगवारी हो, छाला हो गया हमर मुंह त। गुलाब जल भी मंगाए हो। ज्यादा डाबर गुलाब जल ऑल स्किन में ग्लो करही कहत हे। पोनी लाने हे, पास्ता मसाला लाने हे, पार्ले जी खाओ देह पा बढ़ाओ लाने हे, बड़ी हे, टमाटर हे, मिर्ची लाने हे, अउ टमाटर पुराना, अउ केला उला लाने हे अपन बर, केला खाथे जाता। एला, एला, अच्छा, हाँ, ओला लाने हे, कहा ताजे लाने हे सब। का करत हे शिवाय हा? अरे, गिरात हे। गोठनी हे। का हो गया बाबू? का हो गया बेटा? एकदम पसना के देख, मच्छर कैसे उड़त हे। एकदम मच्छर हो गया संगवारी हो, शाम हो गया। तुम्हार गाँव भेद नहीं बताहूँ तो। कमेंट में जरूर बताओ संगवारी हो, मच्छर कितना मैं पूछ देव। तुम्हार गाँव डहार हवे त नहीं है, बताहूँ कि तो। मच्छर, हमार गाँव में विचित्र हो गए हमार घर। तुम्हार गाँव डहार हवे ना शिवाय मच्छर? हाँ, हमार घर दिक्कत है संगवारी हो, मोला दे, मेला चाबी कैसे हंसत हे? पूरा चाबी। एकदम खून निकल गया ना बेटा। हाँ। खाओ, खा दे, खाओ, खा। एकदम गरम। तो बने रहा। एकदम गरम है। बने रहा संगवारी हो ब्लॉग में।